अस्सलाम वालेकुम, मेरा नाम इम्तियाज रस्तगार है और आपने एक हमारी वीडियो देखी होगी कन्वर्सेशन विद ताहिरा खान। तो आज हम इसको फॉलो अप कर रहे हैं ताहिरा बहन के साथ इनटू द नेक्स्ट फेज ऑफ दैट कन्वर्सेशन। वो पहली वाली में पार्ट 1 था, ये उसका पार्ट 2 है और इसमें मैं थोड़ा सा ताहिरा बहन का एक छोटा सा ब्रीफ इंटरव्यू मैं करने की कोशिश करूंगा, फिर ये अपना खुद भी बताएंगी कि शी हैज बीन ए मीडिया प्रोफेशनल और शी हैज बीन ए सिंगल पेरेंट, शी हैज हैड एक्सपीरियंस विद प्राइवेट सेक्टर एंड पब्लिक सेक्टर और फॉरेन एंटिटीज के साथ इन्होंने बहुत सीनियर लेवल पे काम किया है। और जब ये सारे काम कर रहे थे तो इन्होंने कई किस्म के एजुकेशन रिलेटेड इश्यूज, विमेन रिलेटेड इश्यूज, पेरेंट रिलेशन इश्यूज, उस पर इन्होंने काफी जिंदगी में काम किया और माशाल्लाह बहुत एक्सपीरियंस है। और लोग अक्सर इनके पास चल के आते हैं मेंटरिंग के लिए और खुद भी माशाल्लाह एक बहुत हाईली एजुकेटेड फैमिली से भी ताल्लुक रखती हैं और सारी जिंदगी तालीम के साथ ही किया है। और अब ये इस अपने एक नए रोल में जो जिसे आप कहते हैं रिटायरमेंट के बाद का रोल, इन्होंने अपने बेटे फाहद खान के साथ और इनकी बहू हैं साइमा, उनके साथ मिलके इन्होंने ये स्कूल बनाया है, सिस्टम है पूरा, और आज हमने इसको विजिट भी किया है। तो इसके ऊपर थोड़ा सा हम ताहिरा बहन से बात करेंगे। और ताहिरा बहन आप थोड़ा सा अपना, जो मैं तो प्रॉपरली आपका तारफ नहीं करवा सकता क्योंकि आपकी बहुत लंबी आपकी माशाल्लाह तजुर्बा है, तो थोड़ा सा आप अपने मुतालिक बताएं ताकि फिर हम आपसे इस बात को आगे लेके चले। हाँ, जैसे मैं अर्ज करूँ ना कि बचपन से, क्योंकि एक हमारे घर का माहौल भी था तालीमी किस्म का, मेरे फादर का ताल्लुक एजुकेशन से था, मेरे बाकी रिलेटिव्स ज़्यादातर मोस्टली रिलेटेड विद एजुकेशन, तो वो एक माहौल था, उसी में हमारी भी तरबियत हुई। और उस वक्त की जो वैल्यूज़ थी वो डिफरेंट थी आज की वैल्यूज़ से। उसके अंदर ये कि सिर्फ तालीम नहीं होती थी, तालीम के साथ साथ तरबियत बहुत होती थी रेगुलर, और टीचर्स भी वो दोनों रोल अदा करते थे उस वक्त के, कि तालीम और तरबियत का दोनों ख्याल रखा जाता है। ये नहीं है कि सब्जेक्ट टीचर सिर्फ वही पढ़ा रहा है, उसे इससे मतलब नहीं बच्चे का बिहेवियर क्या है, उसकी प्रॉब्लम क्या है, उसका एप्टीट्यूड क्या है। दे यूज्ड टू गो इनसाइड, और वो उस बिल्कुल ही उसको जो था ना ओन करते थे उस बच्चे को, कि जो पेरेंट्स ने हमारे पास भेजा, इट इज़ आवर रिस्पॉन्सिबिलिटी कि हम दोनों मिल के, गोल तो पेरेंट्स और टीचर दोनों का एक है कि बच्चे का जो बेहतरीन पोटेंशियल है उसको यूज़ किया जाए। तो ये कि दोनों का अगर एक ही एम होगा और सिंसियर कोशिश होगी तभी ये होता है। तो हमारे ज़माने में यही होता था कि टीचर भी इक्वल तरबियत किया करते थे और तालीम के साथ। और ये कि घर का माहौल ऐसा था तो कुछ ड्रीम भी आया कि एजुकेशन से बहुत ज़्यादा लगाव हो गया। और फिर बस ये कि मेरे वालिद को क्योंकि बहुत चाह था, उन्होंने हमें तालीम भी दिलवाई, उनका बहुत बड़ा शुक्रिया। अब मैं उसको रियलाइज़ करती हूँ कि ऐसे वालिदैन जो अपने बच्चों को, ख़ास तौर से बेटियों को, क्योंकि उन्हें बाद में माओं का भी रोल अदा करना होता है, और ये कि वजूद ज़ंसे तस्वीर कायनात में रंग जो है वो वाला रंग नहीं है जो शायर कहता है, जिसको लोग आम तौर से, वो रंग है कि जहाँ औरत होती है वहाँ का डिसिप्लिन, वहाँ का माहौल, वो सब आपको एक संवरावन नज़र आता है, उसके अंदर अच्छाई नज़र आती है, बहुत ही खूबी नज़र आती है। और बच्चे की तरबियत हो, घर चलाना हो, हस्बैंड के साथ बिहेवियर, फैमिली के साथ, उसमें वो तस्वीर में रंग होता है उसकी वजह से, औरत की मौजूदगी की वजह से। और अल्लाह ताला का इतना शुक्र है कि उसने औरतों को इतनी सलाहियत दी और माँ होने का रोल दिया। ये कितना बड़ी बात है अल्लाह ताला की तरफ से कि उन्होंने औरत को इस काम के लिए सिलेक्ट किया। इसका मतलब है उसके अंदर बहुत सारी खूबियाँ होंगी, पेशेंस, टॉलरेंस, और फिर उसके बाद शफकत और मोहब्बत और तरबियत देने का जज्बा। तो ये कि वो उसी के साथ हम भी बड़े हुए और फिर बहुत सी जगह यानी जॉब करने का भी इत्तेफाक हुआ, तो उसमें भी ये था कि कोशिश यही होती थी। और उससे शायद लड़कियां जो थी ज़्यादा एजुकेशन ही की तरफ जा पाती थी, इतनी ज़्यादा ओपन फील्ड नहीं थी जिसमें हम लड़कियां जाती हैं। अब तो बहुत ज़्यादा हुई, तो मोस्टली जॉब भी की उसमें भी प्रेफरेंस यही रहा
کہ ایجوکیشن یا اس سے ریلیٹڈ ہو یا میسج کم از کم اس کے تھرو ایجوکیٹڈ قسم کا جائے. یعنی جو بھی میسج ہوتا تھا چاہے وہ ایڈورٹائزنگ بھی ہو, اس وقت کی ایڈورٹائزنگ میں بھی سبق آموز, ڈراموں میں بھی سبق آموز, کہانیوں میں بھی, ہر چیز سے سبق آموز. شفاق احمد صاحب کی چیزیں, بانو قدسیہ صاحب کی چیزیں پڑھیں, بدیہ سریا کے ڈرامے دیکھیں, ایک اخلاقی تربیت اس کے اندر ہو رہی ہے پوری, اور میسج ہے اس ڈرامے میں کوئی, ہر جگہ رشتہ داریاں اور وہ سب کچھ نبھانے کا طریقہ, شادیوں کا, گھر میں کزنس کے ساتھ رہنے کا, اسلامی ماحول کے ساتھ سروائیو کرنے کا. تو وہ بہت عجیب. ماشاء اللہ آپ کا یہ سارا جو زندگی کا جو سفر تھا, آپ پھر جاب میں بھی گئیں اور پھر جب ایڈورٹائزنگ سے یو مووڈ آن ٹو یہ جو ملٹی نیشنل انوائرمنٹ تھی, تو اس میں پھر آپ نے ویمن ریلیٹڈ اور ایجوکیشن ریلیٹڈ کیا کیا کام کیا جی؟ کیونکہ وہ چوائس ایسی تھی کہ زیادہ میں کوشش کرتی تھی کہ کوئی ایجوکیشن سے ریلیٹڈ اگر پروجیکٹ ہے تو میں اس کے میں حاصل کرنے کی کوشش کروں, کنسلٹنسی اس کی دوں. اور یونیسیف کے ساتھ کام کیا رائٹ آف دا چائلڈ کے اوپر, اور جو چھوٹی چھوٹی اسٹوریز وہ بچوں کو سکھانے کے لیے بنواتے تھے, اس طرح کی چیزوں میں بھی حصہ لیا کریٹو طور پہ بھی. اور پھر یہ کہ جو ویمن کے ایشوز تھے اس میں تھا کہ ویمن کی تعلیم کے اوپر زیادہ زور, ویمن کو تعلیم ضروری دینی چاہیے. تو جہاں پہ ہم ریشو دیکھتے تھے کہ ایجوکیشن کا کم ہے ویمن اسکولس میں, تو بہت ہی زیادہ, انٹیریور میں تو نہ ہونے کے برابر تھا, تو ہم اس کو بہت زیادہ پروموٹ کرتے تھے, اویئرنیس کریٹ کرنے کی کوشش کرتے تھے. اویئرنیس ریزنگ کیمپینس میں میں نے خاص طور سے میری چوائس ہوتی تھی, کہیں کوئی کمیونیکیشن کنسلٹنٹ کے طور پہ زیادہ تر اویئرنیس ریزنگ ہوتی, تو وہ پھر لٹریسی پروموشن, نان فارمل ایجوکیشن, تو اس میں میرا فوکس زیادہ ہوتا تھا کہ عورتوں کو تعلیم دی جائے. اور نان فارمل میں بھی یہ تھا کہ گاؤں میں شاید 8ویں پاس بھی لڑکی ہو اگر تو ہم اسے پریفر کریں کہ وہ چھوٹے بچوں کو نان فارمل میں تو پڑھا ہی سکتی تھی, کہ انہیں گھروں سے پیرنٹس کو اپروچ کرنا, اویئرنیس ریزنگ کرنے کی ایک بہت اچھا کام ہے, آنا چاہیے. تو اس لیے وہ زیادہ تر کوشش یہی ہوئی. پھر اس کے بعد وہ ایشوز جیسے آ جاتے ہیں ویمن کے, وائلنس اگینسٹ ویمن تھا, پھر میرج لائف کے پرابلمس تھے, پھر بچوں کے ساتھ جو بیہیویئر ہوتا ہے, مدرس کا کردار تھا. تو اس طرح کی اویئرنیس ریزنگ کیمپینس کے اندر میرا بہت شوق ہوتا تھا کہ میں وہی والی. تو ماشاءاللہ اس کو, ان کیمپینس کو بنانے کے لیے پھر میں نے جیسے عرض کیا کہ وہ کچھ بیک گراؤنڈ ایسی تھی کہ جینز میں بھی تھی شاید, ایجوکیشن سے محبت اور ایجوکیشن کی امپورٹنس کا احساس کہ وہ مین چیز ہے. اور یہ کہ دیکھیں ہمارا تو دین جو یہی سکھاتا ہے, پہلے اس میں ہے کہ اقرا, تو پڑھنے تو اللہ تعالیٰ نے بھی کہا کہ ہر مسلمان مرد عورت بچہ بڑا سب پہ جو ہے نا تعلیم فرض ہے. تو وہی اسی کو لے کے ہم چلتے ہیں نا, جو ہم اب جو ہم باتیں کرتے ہیں تعلیم کی, تو بیسک تو بات ہماری وہی ذہنوں میں ہے نا کہ اللہ تعالیٰ نے تعلیم کے لیے کہا ہے. اب علم حاصل کرنا ہو تو جہاں بھی جاؤ, اس سے چائنا جانا بہت مشکل تھا, تو 1 بیلٹ 1 روڈ کی وجہ سے برائے ریشم سے بھی آگے گزر گئے, تو اور بھی ایزی ہو گیا. لیکن اس وقت یہ مثال جو دی گئی تو بہت ہی ڈیفیکلٹ تھا. تو اگر تعلیم کا حاصل کرنی ہو, یا ہم اپنے صحابہ کرام کو دیکھیں یا احادیث کو دیکھیں کہ وہ ایک ایک حدیث کے لیے کتنے کتنے لمبے سفر کرتے تھے تاکہ وہ میسج جو ہے وہ صحیح ہے. تو اس سے کیونکہ تربیت ہو رہی تھی نا, اخلاقی تربیت ہو رہی تھی, معاشرتی معاشی سب چیزیں اسی کا حصہ ہے نا جو ہمارا دین سکھاتا. تو اسی سے پھر یہ دنیاوی تعلیم کو بھی کہا گیا. ابھی استاذہ محترمہ نے بتایا کہ جیسے لوگ بدعت کو کہتے ہیں نا کہ کوئی چیز ایڈ کریں آپ ریلیجن میں, تو اس سے بدعت. لیکن یہ کہ جدت اور بدعت میں فرق ہے. جدت کے لیے تو وہ کہا ہی گیا کہ اسلام جو ہے وہ جدید ریلیجن ہے, قرآن جو ہے بک فار آل ایجز, اور آج دیکھیں آپ آج بھی آپ قرآن کو اٹھائیں تو وہ آج بھی آپ کے کام. تو اس میں یہ ہے کہ جو جدید ٹیکنالوجی ہے حاصل کرنا, اس کا علم, بہت سے لوگوں کا یہ خیال ہے کہ علم صرف وہی ہے, اس کو نہیں. لیکن ہمارا ریلیجن تو کہتا ہے کہ دونوں کو,
دیکھے چلیں آپ, کیونکہ دنیا میں آپ نے رہنا ہے, چیلنجز کو فیس کرنا. اور ہمارے صحابہ کرام کے زمانے میں دیکھیں آپ, طب کی بھی بات ہوتی تھی, اب اسٹریٹجیز بنتی تھی وار کی, اور کس طرح سے ہر شعبے میں جو تھا وہ ہر شعبے میں علم ہر قسم کا حاصل. تو پھر آپ نے یہ جو اسکول سوچا کہ یہ انیشیٹو ہونا چاہیے, اور فہد ماشاءاللہ ملٹی نیشنل انوائرمنٹ میں کام کر رہے تھے, آپ نے ان کو اور سائمہ کو ساتھ انگیج کر کے پھر آپ لوگوں نے یہ اسکول کا پلان کیا. تو یہاں پہ ایگزیکٹلی جو فلسفہ کیا ہے, کیونکہ اسکول تو بہت ہیں, تو ایپیکس کا جو فلسفہ ہے فار ہیومن ڈیولپمنٹ, فار چائلڈ ڈیولپمنٹ, وہ کیا ہے؟ میں تو یہی سمجھتی ہوں کہ شاید فہد جو تھا نا وہ بھی اس ماحول سے متاثر تھے جس میں میں رہی, اور پھر وہ نسلوں میں ٹرانسفر ہوتا ہے. کیونکہ آئی واز آلویز یوز ٹو ٹاک اباؤٹ کہ ہمارے گھر میں یہ ہوتا تھا اور ہم یوں پڑھتے تھے, اور پھر اس کے انکل دونوں, اس کے جو پیٹرنل میٹرنل دونوں بھی ایجوکیشن سے, میرے اس کے جو انکل ہیں تایا ہیں وہ بھی پروفیسر گورنمنٹ کالج میں رہے ساری عمر. میرے جو بردر تھے, ماما جو تھے اس کے, وہ بھی, تو اس کے ذہن میں بھی وہ ایجوکیشن کا تھا. ان کو ہم نے خود ہی, کیونکہ یہ الیکٹرانکس انجینئرنگ اور اس میں چلے گئے, تو جاب تو اس ٹائم میں کر لی, لیکن وہاں بھی اتفاق سے وہ ٹریننگ کا بھی ان کے ذمہ تھا. تو اس میں بھی ان کی یہ اسسمنٹ ہوتی تھی کہ جو بچے آتے ہیں جاب کے لیے, تو اگر انہیں دین کا پتہ ہے تو انہیں ٹیکنالوجی کا بالکل پتہ نہیں, یا اس کا پتہ ہے تو اس کا نہیں ہے. تو یہ آلویز یوز ٹو تھنک کہ کبھی مجھ سے بات بھی ہوتی تھی کہ بہت ہی لیول جو ہے نا ایجوکیشن کا وہ گرا ہوا ہے, یعنی اس طرح کا کمبینیشن نہیں ہے جیسے ہم لوگ بچپن میں دیکھتے تھے. اور پھر ان کو ہم نے وہ ٹرانسفر کیا اسکولوں میں, تو کچھ اسکولوں میں تھا بھی اس وقت ویلیوز تھی اس زمانے کے ٹیچرز میں. ان کا زمانہ تو لیٹسٹ تھا, لیکن اس کے اندر بھی کچھ لوگ ایسے تھے کہ جو دونوں چیزوں کا خیال کرتے تھے. تو ان کو یہ ہوا کہ پھر اپنا بھی بچہ ہے, فہد کا اپنا بیٹا بھی ماشاءاللہ ہو گیا. تو جب اس کو بھی اسکول بھیجا تو ہی ریئلائز کہ جو سسٹم ہے نا ہمارا اس طرح نہیں, کمبینیشن نہیں دے رہا ہے. اگر میں اس کو اس اسکول میں داخل کرتا ہوں تو اس کو صرف یہی آئے گا, اور اللہ رسول کا تو کچھ پتہ, جس کے بغیر تو ہم مسلمان ہیں, ہمارا فرض ہے کہ ہم اس کو سیکھیں اور ماں باپ کو وجہ کے سکھائیں. تو اگر ایسے اسکول میں کرتا ہوں تو وہ بالکل ادھر ہو جاتا ہے. تو کوئی ایسا ادارہ ہونا چاہیے کہ جس میں کمبینیشن ہو. اب یہ کمفرٹ زون میں تھے, وہاں آفیشیل گھر اور ریزیڈنس اور سب کچھ ملا ہوا. تو ون فائن مارننگ اٹ ڈیسائیڈڈ, بچہ بھی اسکول گوئنگ ہو گیا تھا کہ اس کو اسکول سے چھڑائیں اور لے کے جائیں باہر, اور پھر آ کے تو he just asked me میں تو I'm going to resign and I want to start a school. کبھی please think over that. It's not an easy job. بہت بڑا یہ اسٹیپ ہے, بہت بڑا چیلنج ہے اور بہت بڑا انیشیٹو ہے. جی ہاں, بہت بڑا. تو لیکن کیونکہ میرے بھی بیک آف مائنڈ ہے تو I have all the support for that. کہ ہاں ضرور کرتے ہیں, بسم اللہ کرو, whatever I can do I will do it. ماشاءاللہ. تو پھر انہوں نے خیر بہت اس بات کو کوشش کی. ٹوٹلی I should say کہ میں نہیں ایکسپیکٹ کر رہی تھی کہ فہد اس شعبے میں آ کے اس کو اتنی اچھی طرح سے مینیج کریں گے, یا پریکٹیکلی تو ہی واز مینیجنگ ایوری تھنگ. میں تو بیہائنڈ دا اسکرین اب ایڈوائزر کے طور ہی پر رول ادا کر سکتی تھی کہ اچھا ایسے کری ہو, اچھا ایسے کری, لیکن پریکٹیکلی ہی واز ڈوئنگ اٹ. اینڈ پھر وہ سائمہ کو بھی انہوں نے ٹرین کیا, کیونکہ سائمہ کی فرسٹ جو اس کا ایکسپوجر اس طرح کا نہیں تھا. تو ایجوکیشن میں کوئی جاب تو نہیں, شادی فوراً ہی ہو گئی تھی ان کی پڑھتے کے ساتھ. تو باہر پھر انہوں نے سائمہ کو بھی ٹرین بھی کیا اور پھر موٹیویٹ بھی کیا کہ کوئی بات نہیں, گھر کو میں برداشت کر لوں گا جیسے بھی چل رہا ہے, لیکن یہ کہ اگر آپ اس میں وہ کریں تو اچھی بات ہے. تو سائمہ نے بھی ماسٹرز کیا ہوا ہے میتھمیٹکس میں, میتھمیٹکس اور فزکس نہیں میتھمیٹکس, وہ اس کا ایک سیمسٹر رہ گیا تھا. آج کل وہ سب کے شوق میں بی ایڈ بھی کر رہی, ٹیچرز کر رہی تھی, تو یہ چیز ہوئیں گی. تو فہد نے تو ماشاءاللہ پھر ٹریننگ میں اور اس میں کافی ایکسپیرینس لیا, اور اس میں پھر ان کا وہ ایجوکیشن کی طرف بھی کافی زیادہ ایکسپوجر رہا. تو آپ خاص طور پہ میں جو ایک چیز دیکھتا ہوں کہ جو جن بچوں کے اور جس اسکول کے لیول پہ آج آپ کا جو اسکول ہے, آپ 3 سال کے بچے کو لے رہے ہیں, پھر 3 سے 4 والی کلاس ہے, 4 سے 5 والی کلاس ہے, گوئنگ آن ٹو وہ لیول. اور لیکن دوسری سائڈ یہ ہے کہ جو ینگ پیرنٹس ہیں, جو جن کے بچے یہاں آ رہے ہیں,
وہ آپ کو ایک طریقے سے ان کی ینگ پیرنٹس کی اپنی پرابلمز ہوتی ہیں. یو ہیو بین اے مدر یور سیلف اور سائمہ از اے مدر ہر سیلف, اور آپ لوگ اس کو سمجھ بھی سکتے ہیں. تو آپ یہ جو آج کل کا جو پیرنٹ ہے اس کے جو چیلنجز ہیں وہ آپ ذرا مجھے بتائیں کہ آپ ہاؤ ڈو یو لک ایٹ دیئر چیلنجز ایٹ دس ٹائم, کیا کیا چیلنج آپ سمجھتے ہیں؟ دیکھیں, ایک تو سب سے بڑا چیلنج تو یہ ہو گیا ہے کہ وہ جو ایک فیملی کانسیپٹ تھا نا وہ نہیں رہا. اور تو نانی دادی گھر میں بڑے بزرگ جو ہیں بچوں کی ان کو خود بخود بچے سیکھتے ہیں سب چیزیں, جو اچھا گھر میں دیکھتے ہیں جیسا ماحول ہوگا بچے وہی سیکھیں گے. تو اسی لیے مسلمان کا بچہ جو ہے قرآن اور نماز کی طرف اس کا دھیان ہوتا ہے, باقی کے مذاہب کے ان کے مطابق ہوتے ہیں. پیرنٹس کو جو کرتے ہیں رول ماڈل تو پیرنٹس ہیں. تو اس میں یہی تھا کہ اب سب سے بڑی بات تو یہ ہو گئی ہے کہ کیونکہ لوگ ادھر ادھر ٹرانسفر اور جاب کے سلسلے میں اور وہ فیملی کانسیپٹ نہیں رہا, تو میاں بیوی اکیلے ہی رہنا, اور اگر وہ دونوں ورکنگ ہیں تو پھر بچوں کو ٹائم دینا تو مشکل ہوتا ہے ان کے لیے. تو ایک تو یہ کہ اس طرح کا, اور جو ایون جو ہاؤس وائف بھی ہیں, سوری ٹو سے, کہ ان کی سوشل لائف انہوں نے ایسی اپنی بنائی ہوئی ہے کہ اس کی وجہ سے وہ ٹائم نہیں دے پاتے. موبائلس پہ باتیں یا وزٹس یا کافی پارٹیز یا اس میں, اب یہ کہ بچے کا جو ٹائم ہے اس کو تو اس طرح نہیں دیتی جیسے ہمارے زمانے میں ہماری مائیں دیتی, یا اس کے بعد بھی کافی دن تو ہوتا رہا, چاہے ان کی کوئی بھی ان کی گھریلو مصروفیات بہت ہوتی تھیں اس وقت کی ماؤں کی, بہت زیادہ. بلکہ میں مثال دیتی ہوں اس پہ کہ اس زمانے میں یہ پیمپرز اور فیڈرز اور یہ تو نہیں ہوتا اس طرح, تو وہ کیسے مینٹین کرتی تھی, نمازیں بھی پڑھتی تھی, میری اپنی بہن اور بھابھی ساتھ ساتھ بچوں کے ساتھ نمازیں بھی پڑھتی تھی اور اس چیز کو بھی مینٹین کرتی تھی. تو اس کا مطلب کہ وہ ایکسٹرا ایفرٹ کرتی تھی. ہاں, وہ آرگنائز تھی, اس کے مطابق آرگنائز ٹائم مینج. ابھی بھی ورکنگ وومن کی ٹائم مینجمنٹ بہتر ہوتی ہے ہاؤس وائف کی نسبت, کیونکہ اسے صبح جانا ہے تو شام کو سب چیزیں ریڈی کر لیتی ہے, ویکینڈ سے بہت سے کام کر لیتی ہے. تو اس طرح سے وہ چلتا رہتا ہے سسٹم اس کا. لیکن یہ کہ ہاں اب اس طرح کی توجہ پیرنٹس کی نہیں ہے. ایک تو یہ کہ کچھ انکم کے لیے فادرس کو زیادہ مصروفیت ہو گئی ہے کیونکہ ہم نے خرچے اپنے بڑھا لیے ہیں, تو یو ہیو ٹو افورڈ دیٹ. تو ایسے پیرنٹس کے لیے جب وہ ایسے پیرنٹس کے بچے آپ کے پاس جب آتے ہیں تو آپ پھر وہ اس کو کمپنسیٹ کیسے کرتے ہیں جو بچے کا وہاں پہ لاس ہو رہا ہے, یا پیرنٹس اس کو جو توجہ نہیں دے سکتے, تو یہ آپ ایپیکس میں ہاؤ ڈو یو کمپنسیٹ فار دیٹ؟ بس ہم ایکسٹرا ایفرٹ کرتے ہیں, کیونکہ فہد کی فلسفی یہ, کوئی ٹیچر ایسی آ جاتی ہے بعض دفعہ نا جو یہ ہوتا ہے کہ تو گھروں میں بھی تو کچھ بتائے نا, تو مطلب یہ سارا کچھ ہمیں بھی چھوڑا ہوا ہے پیرنٹس نے. تو یہ سے کہ دیکھو پیرنٹس نے ہمارے اوپر یہ رسپانسبلٹی ڈالی, بھیجا ہے نا بچے کو, اگر وہ خود ہی کر رہے ہوتے تو پھر گھر ہی میں نہ رکھ لیتے. تو اگر بھیجا ہے, چھوٹے بچوں کا خاص طور سے گرومنگ اور بہت مسئلہ ہوتا ہے, بعض دفعہ وہ کھا نہیں رہے یا رو رہے ہیں یا کچھ کر رہے ہیں, تو فہد کہتے ہیں کہ یہ اب ہماری رسپانسبلٹی ہے, ہمارے جب آ گیا تو چاہے جیسا بھی بچہ ہے ہم نے اس کو ٹھیک کرنا ہے, اس کو اٹینڈ کرنا ہے, پراپر اس کو توجہ دینی ہے, اس کی پرابلم معلوم کرنی ہے کہ کیا ہے, کھا کیوں نہیں رہا, اسے وہ چیز نہیں پسند جو امی نے بنا کے بھیجی, تو فرینڈ والی چیز کھا رہا ہے, تو امی کو پتا ہونا چاہیے کہ بچہ کون سی چیز کھاتا ہے. تو وہ تو انہوں نے جو بنایا فیصلہ کر لیا, بس وہ دے دیا اس کو بنا کے, either it is easier to give it or due to the rule of the house کہ نہیں بچے کو یہ کھانا ہے. تو اس طرح کی بہت ہمیں یہاں پہ ٹف ٹائم بھی ملا کہ ہم بڑی ایکسٹرا محنت ہمیں کرنی پڑتی ہے, ہر وقت اپنے ٹیچرس کو بھی پیار محبت سے سمجھانا, اور یہ خود بھی ان کو دے. اور پھر ہر بچہ جو ہے ٹیچر کو یہ خاص طور سے کہتے ہیں کہ جیسے کوئی بچہ کوئی کمزور ہے پڑھائی میں, کوئی ہوشیار ہے, تو آپ نے اسے بھی اس لیول پہ لانا ہے. یہ نہیں کہنا کہ یہ کمزور ہے یا تو یہ تو اس کو لکھنا نہیں آتا, اس کو پڑھنا نہیں آتا. بات کی اس بات پہ بہت ناراضگی ہوتی ہے ٹیچر سے, سم ٹائمز ہی ڈسمس ہے کہ آپ کو مطلب یہ کہ آپ کو ہر بچے کو لے کے چلنا ہے. یہ جو بہت پرانے زمانے میں ہمارے جو ٹیچر ہوا کرتے تھے وہ وقت کی پرواہ کیے بغیر جو اسٹوڈنٹ کمزور ہوتا تھا اس کے اوپر محنت کرتے تھے. تو ماشاءاللہ
آپ لوگ بھی یہ کر رہے ہیں. بالکل کر رہے ہیں, ایکسٹرا ٹائم دیتے ہیں چھٹی کے بعد. ہم بچوں کو کہتے ہیں کہ ہم سائمہ بعض بچوں کو پڑھاتی ہیں, بعض کو فہد پڑھاتے ہیں کہ آپ چھٹی کے بعد روکیے, میں اس کو یہ سمجھا دوں گا یا میں سمجھا دوں گی اس کو, لیکن یہ کلاس کے نارملی تو آج کل یہ ہو رہا ہے نا کہ جو آپ کے جو کمرشلائزڈ اسکول سسٹم ہے اس میں وہ کہتے ہیں جی آپ نے یہ تو بچہ یہاں بھیج دیا ہمارے پاس اور اب آپ اس کو شام کو ٹیوشن کے لیے لے گئے, وہ بھی ہمارے پاس ہی بھیجیں, وہ بھی پھر کر دیتے ہیں. تو یہاں پہ آپ لوگ وہ اکیڈمیز بن گئی ہیں تو اسکول بھی فیس لے رہا ہے, وہ بھی لے رہا ہے. تو یہ ماشاءاللہ اٹس ویری نائس کہ آپ لوگ یہ اس سائڈ پہ نہیں کر رہے, اور اٹ از ناٹ اے منی میکنگ مشین, بلکہ پیرنٹس کے ساتھ اور اسٹوڈنٹ کے ساتھ جو ایک سمپتھی ہے اس کے مطابق آپ لوگ. ہمارا تو مطلب جو ہے نا اسٹیٹ کو اسٹوڈنٹ ہے, ہم نے اس کو ٹریٹ آنا. اور یہ کہ یعنی ویکیشنز کے اندر بھی ہم بعض بچوں کو کہتے ہیں کہ آپ ان کو بھیجیں تاکہ یہ میک اپ کر لیں اس سے. تو بہت شکریہ طاہرہ بہن, انشاءاللہ یہ ہم چیز کنٹینیو کریں گے. اور ویورز کے لیے میں یہ کہنا چاہتا ہوں کہ ہم انشاءاللہ ینگ پیرنٹس کے لیے ایک کلینک سمجھ لیں یا کوئی ایک ایڈوائس, تو یہ وقتاً فوقتاً ہم سیشن کرتے رہیں گے طاہرہ بہن کے ساتھ آن ایڈوائس ٹو ینگ مدرس, ینگ پیرنٹس, کہ اپنے بچے کی جو تربیت ہے وہ کیسے کرنا ہے. تو وی ول کنٹینیو آسکنگ ہر سم کویسچنز, اینڈ ان کے جو جواب ہیں وہ سب لوگ جو ہمارے ویورز ہیں, اور خاص طور پہ جو ینگ پیرنٹس ہیں جن کے بچے مونٹیسری سے لے کے آگے وہ لیول کے درمیان کے جو ہے ان کی کردار سازی, ان کی اپ برنگنگ, مدرس کی پرابلمس, یہ شی ول بی آنسرنگ دیز کویسچنس. تو اگر آپ کے پاس کوئی ایسے سوال ہوں تو وہ یہ آپ ہمارے نیچے لکھیں, کویسچن آنسر اگر لکھ دیں تو انشاءاللہ نیکسٹ سیشن میں ہم یہ بھی اس کو کور کریں. بلکہ آپ کی وساطت سے اجازت سے میں ایک اور ریکویسٹ بھی ان سے کروں گی کہ جو بھی ینگ پیرنٹس اس کو سن رہے ہیں یا دیکھ رہے ہیں, دے شوڈ تھنک کہ فرینڈس آف ایجوکیشن, ڈونٹ بیکم فرینڈ آف ایپیکس. وی ڈونٹ سے کہ آپ فرینڈ آف ایپیکس ہی بنیں, آپ فرینڈس آف ایجوکیشن بنیں. اور جو بھی آپ کے پاس مشورے ہیں جس سے کہ ہم امپروو کر سکتے ہیں, کیونکہ بچوں کی جو ہے نا ہمارے اللہ تعالیٰ نے ہمیں سپرد کی ہے ان کی پرورش, تو جنریشن جو ہے یہ والی ہماری, اس کو صحیح راستے پہ لانا. تو آپ سب مل کے سپورٹ کریں اس کاز کو ایجوکیشن کی, اور جو آئیڈیاز جو چیزیں جس طرح بھی آپ ان پٹ اپنا ڈال سکتے ہیں وہ اس میں ضرور ایڈ کریں. طاہرہ بہن کا باتیں سنی ہیں, اور ایکچولی جو بھی ان کے خیالات تھے اور جو فہد کے ساتھ انہوں نے جو آئیڈیا کو کیا, اور پھر فہد نے اسکول سٹارٹ کیا, اور ان کی بیگم سائمہ نے ان دو مل کے یہ بہت اچھا یہاں پہ ایک سیٹ اپ بنایا ہے. تو ذرا فہد سے پوچھتے ہیں کہ فہد آپ کا اس کے فلسفہ کیا ہے اسکول کا, اور واٹ کین یو ڈو, اور جو موجودہ جو نظام تھا ایجوکیشن کا یا ہے اس میں آپ نے کیا اس میں خامی پائی, اور اس کو آپ یہاں پہ کیسے پیش کر رہے ہیں؟ السلام علیکم جی, بہت بہت شکریہ کہ وزٹر آر اسکول آپ نے ہمیں وزٹ کی. اور ماشاء اللہ سے میری والدہ طاہرہ خان سے تو آپ کی بات ہوتی رہتی ہے, جس طرح آپ لوگ سن رہے ہیں میں تو بہت ساری زندگی سے سیکھتا آیا ہوں, اور جہاں پہ آج ہوں ماشاء اللہ سے ان کی گائیڈنس اور ان کی ان کو آبزرو کر کے جو سیکھا ہے, کیونکہ جس طرح ہم سب کو ہی پتہ ہے کہ ہم اپنے والدین کی تربیت کے تھرو ہی یہاں پہنچتے ہیں, اور جو ہمارے استاد ہمیں زندگی میں ملے سارے, تو اللہ کا بہت شکر ہے کہ اللہ تعالیٰ نے ایسے سچویشن میں مجھے رکھا اور پیدا کیا جہاں پر ایسے مجھے والدین ملے اور ایسی ایجوکیشن اور اپرچونیٹیز ملی. تو اس میں مطلب میرا کریڈٹ نہیں ہے, یہ تو اللہ تعالیٰ کی طرف سے ہی تھا کہ اس طرح کی اپرچونیٹیز ملی جہاں پہ ہم آج پہنچ گئے. اور میں سوچتا ہوں کہ آج اگر ہمیں یہ چیزیں جو بھی آسانیاں ملی ہیں اور جو ہمیں ملا اس کا ہمیں جو ہے نا ذمہ داری پوری کرنے کے لیے یہ باقیوں کو بھی اویلیبل کرنی چاہیے. یہ نہیں ہو سکتا کہ ہمیں کچھ زیادہ اچھا دیا تو ہم اس کو شیئر نہ کریں, کیونکہ یہ ہماری ذمہ داری بنتی ہے. آپ سے پوچھنا چاہتا ہوں کہ آپ کی اپنی جو تھی اپ برنگنگ تو کچھ ہم نے
ताहिरा बाजी से सुनी है आपकी, और लेकिन आपकी एजुकेशन और उसके बाद जो वर्क एक्सपीरियंस था बिफोर यू टुक दिस इनिशिएटिव, इतना बड़ा आपने स्टेप लिया है स्कूल सिस्टम को बनाने का, इससे पहले आप क्या कर रहे थे? तालीम से जरा हमें बताइएगा। जी, अल्हम्दुलिल्लाह मेरे वालिदा ने हमेशा मुझे बेस्ट इंस्टीट्यूशन और बेस्ट एजुकेशन की कोशिश की, और उन्होंने हमेशा मुझे बेस्ट अपॉर्चुनिटीज दी। मैं इसके बहुत शुक्रगुजार हूँ कि अल्लाह ताला ने मुझे ऐसे। स्कूलिंग आपकी कहाँ हुई? तो स्कूलिंग में मैं एचएन कॉलेज से मैंने अपनी पढ़ाई स्टार्ट की। कुछ भी स्कूलिंग मैंने बाहर यूके में भी की थी, और फिर ग्रेड 1 से मैं एचएन में आ गया, और एचएन कॉलेज में फिर मैंने अपनी मोस्ट ऑफ द एजुकेशन वहीं पे हासिल की, जूनियर सेक्शन, प्रेप सेक्शन, सेकेंडरी। और जब ओ लेवल्स कैम्ब्रिज का स्टार्ट हो रहा था तो उस वक्त जो था मैंने एचएन से एग्जिट। ये कितना अनयूजुअल चीज है कि आप जैसा बंदा भी एचएन से निकला, वरना एचएन से आमतौर पे शहजादे ही निकलते हैं। तो इट्स वेरी इंटरेस्टिंग फॉर मी। अच्छा, प्लीज आगे प्रोसीड करें। नहीं, एचएन में ये कि यू हैव अ वैरायटी, माशाल्लाह से दे ऑल कम फ्रॉम वेरी गुड फैमिलीज, दे आर वेरी इन्फ्लुएंशियल पीपल, एंड दे हैव आई थिंक वन ऑफ द बेस्ट रिसोर्सेज इन द कंट्री, पॉलिटिकल एफिलिएशन है वो। तो ये लोग जो है ना, ये बहुत मुल्क के लिए काम कर सकते हैं अगर ये लोग चाहें तो। लेकिन सैडली वो एक ब्रेन ड्रेन का जो हम सबको ही पता है कि ज्यादातर सारे हमारे इस तरह के ब्राइट स्टूडेंट्स हैं वो पाकिस्तान में अभी मिलते हैं। मेरे ख्याल मेरा कोई भी दोस्त पाकिस्तान में भी नहीं है। लेकिन ये है कि अल्हम्दुलिल्लाह एचएन ने बहुत है। एचएन के अंदर जो है एक डिसिप्लिन और एक नो you can say kind of there's no opportunity for failure. You have to work hard, you have to achieve your targets no matter what. You should say एक हमारे अंदर ट्रेनिंग की हुई है। एंड दूसरा ये कि दे ऑलवेज गिव अस एनवायरनमेंट में हर चीज एक्सपोजर देते हैं। वो भी डू एजुकेशन सिर्फ नहीं है, हम सुबह से जाके 6 बजे वापस आते हैं, जिसमें हमारी हॉर्स राइडिंग, स्विमिंग, स्पोर्ट्स, पीटी, फिजिकल एक्टिविटीज, आर्ट्स, कल्चर, हर चीज को वो एक्सपोजर देते हैं। आई थिंक दैट मेड मी द पर्सन दैट आई वाज एंड सक्सेसफुली इन लिविंग माय लाइफ एंड गेटिंग फर्दर देन most other people do. तो अच्छा स्कूल और एक अच्छे वालिदैन और अच्छी एनवायरनमेंट जो है ना, that I think makes a person, अगर वो अच्छे मिल जाए माहौल और अच्छे लोग, तो you can go really far. और उसके बाद फिर OA levels किया मैंने साइंस ग्रुप में। I love science, I love to do these experiments and explore things। और मैंने उसके बाद फिर कंप्यूटर्स की तरफ I personally had a lot of interest। कंप्यूटर, I love computer science। मैंने कभी शायद पढ़ना नहीं पड़ा मुझे कंप्यूटर्स, बस मैं क्लास में जाता था और पेपर में बैठता था, और that was sufficient, क्योंकि I think it's one of those most fun subjects for me personally, and it's one of those sciences जो human made है। कंप्यूटर सारा इंसानों ने साइंस बनाई है, बाकी तो केमिस्ट्री फिजिक्स बायो तो अल्लाह ताला की उसमें कुदरत नजर आती है, और उसमें बहुत अभी भी अनसॉल्व्ड मिस्ट्रीज और प्रॉब्लम्स हैं। लेकिन कंप्यूटर्स में यू हैव फुल कंट्रोल, आपको सब कुछ पता है किस तरह बिल्कुल बेसिक बिल्डिंग ब्लॉक से कहाँ तक आप एडवांस एआई तक पहुंच गए। तो इट्स सच अ फन एरिया एंड यू कैन एक्सपेरिमेंट फॉर फ्री। इट्स अ वेरी लो कॉस्ट लैब। बाकी सब में आपको अच्छी हैवी इन्वेस्टमेंट करनी पड़ती है। कंप्यूटर ऐसा एक एरिया है कि जिसमें आप वेरी लो कॉस्ट पे यू कैन डेवलप एनीथिंग, यू कैन वर्क ऑन न्यू आइडियाज। और उसके बाद इलेक्ट्रॉनिक्स इंजीनियरिंग में मैंने डिग्री की। कहाँ से डिग्री किया? ये एयर यूनिवर्सिटी इस्लामाबाद में। और वहाँ भी हमें बहुत अच्छे प्रोफेसर मिले सारे। उस वक्त तो नई नहीं बनी थी, तो हमारे साथ से फॉरेन बाहर से पाकिस्तानी जो पीएचडी करके आए थे, they were working there very high salary, माशाल्लाह, उससे अच्छा opportunities थी। और उसके बाद then I joined, I only gave one interview in my whole life, और वो टेरेटा में मैंने टेराडेटा एक कंपनी है इस्लामाबाद में, जिसकी ब्रांच है। टेरेटा इज अ कॉर्पोरेशन, इंटरनेशनल कॉर्पोरेशन, अवेलेबल इन 180 कंट्रीज। हर जगह पे इनके क्लाइंट्स हैं। पाकिस्तान में नादरा सिस्टम जो आपका आईडी कार्ड है, वो सारा टेरेटा ने बना के ही गवर्नमेंट को हैंड ओवर किया। अच्छा, सारे टेलीकॉम्स के अंदर टेरेटा अवेलेबल है जितने पाकिस्तान में है, ज़ोम, मोबिलिंग, जैज, यूफोन, सब। बैंकिंग सिस्टम है, लॉजिस्टिक्स है, एयरलाइंस है, थ्रू आउट द वर्ल्ड जितने आपको बड़े क्लाइंट्स टेलीकॉम के, बैंकिंग के, एयरलाइंस के, लॉजिस्टिक्स के, इवन एजेंसीज, डेटाबेस, इन सब के अंदर पीछे टेरेटा लगता है। बट इट्स नॉट अ वेरी कंज्यूमर सेंट्रिक वन, इट्स अ बैक एंड पे होता है। यहाँ पे गवर्नमेंट्स, कॉर्पोरेशंस ही इनको ज्यादा डील करते हैं। तो बस अल्लाह की तरफ से होना था, तो टेरेटा में एक इंटरव्यू दिया मैंने, और वो उन्होंने मुझे सिलेक्ट कर लिया। उस वक्त भी मैंने तो ये कहा कि सर मुझे कुछ आता है, और जो नहीं आता वो मैं सीखने को तैयार हूँ, आप मुझे मौका दें।
or they gave me the opportunity, and I think they spent a lot of money and effort on training their resources. ये international cooperation में I think बहुत बड़ा benefit होता है अगर अल्लाह ताला आपको मौका दे किसी एक अच्छी कंपनी में, और first job अगर अच्छी कंपनी में हो जाए तो आपका एक पूरा ना एक पर्सनैलिटी सेट हो जाती है, बिकॉज इट टीच यू एवरीथिंग, कम्युनिकेशन, वर्किंग इन वर्क एनवायरनमेंट, हाउ टू बी प्रोडक्टिव, प्लानिंग स्टफ, ऑर्गेनाइजेशन. हम एजुकेशन से जरूर थ्योरीज और प्रैक्टिकल वो सीखते हैं, लेकिन एक कॉर्पोरेट एक ऑफिस में प्रोफेशनल लाइफ में ना यू लर्न हाउ टू सक्सेसफुली यूज दैट इंफॉर्मेशन टू गेट रिजल्ट्स. तो वो एक डायरेक्शन और फोकस एक आपका सेट कर देते हैं, एंड दैट also taught me a lot about how to live my life in a more efficient way. क्योंकि obviously corporates के targets और goals हैं वो बड़े strict और specific होते हैं, and you have to meet them. Private sector में तो there is no chance for failure. तो compromise कोई नहीं होता. It's all based on if you're doing well, you will get everything, you get respect, you get money, तो आप achieve सब कुछ कर सकते हैं और growth मिलती है. तो माशाल्लाह से result driven organization, and अलहम्दुलिल्लाह ताला ने बहुत इज्जत दी. So for 11 years I worked there, और उसमें assignments हमारी सारी ज़्यादातर, क्योंकि we were working in the global consulting center, वो टायरा का एक certain department है जो पाकिस्तान से consultants को बाहर के clients को provide करता है. So we get expertise and training here. इसमें different specialized areas हैं, और फिर high skilled work permits पे हम बाहर जाते हैं, और वहाँ की local market UK, US, इधर जो भी countries हैं, टर्की है, सिंगापुर, इधर ये जब उनको local population से वो हाई स्किल्स नहीं मिल रहे होते, तो देन दे अप्लाई. और वो पाकिस्तान में है, वो पाकिस्तान में भी उन्होंने खोला हुआ सेंटर में, तो यूएस की इंटरनेशनल कॉर्पोरेट है हर कंट्री में, इंडिया में भी सेंटर खोला हुआ है और चाइना में भी खोला. लेकिन स्पेशलिस्ट यहाँ डेवलप करके वो बाहर मुल्कों में लेके जाते हैं. यहाँ तो यू आर वन ऑफ दोस स्पेशलिस्ट. यस. अच्छा, और आप किस मुल्क में रहे? It was based on the पहला assignment आई, मेरा पहला कुछ महीने हुए थे ज्वाइन किए हुए, और उनका जी पासपोर्ट आपका बना है. मैंने कहा कि जी मैंने हज किया था, हाँ पासपोर्ट मेरा बना है रिसेंटली. तो उन्होंने कहा जी कि अच्छा पासपोर्ट लें, और पता चला जी कि नेक्स्ट वीक आप टर्की इस्तांबुल जा रहे हैं, वोडाफोन का प्रोजेक्ट है और यू कैन स्टार्ट वर्क. तो अभी हम ट्रेनिंग्स में थे, ट्रेनिंग कर रहे थे. तो इस्तांबुल में फर्स्ट वाज माय फर्स्ट फॉरेन असाइनमेंट, और इट वाज अ वंडरफुल प्लेस. इस्तांबुल और टर्की तो एक इस्लामिक कल्चर और एक वेस्टर्न कल्चर का बड़ा जबरदस्त कॉम्बिनेशन होता है. और उसके बाद इस्तांबुल के बाद ये कम बैक आफ्टर असाइनमेंट खत्म हुई, एंड फिर नेक्स्ट यूके में आ गई. तो यूके में मल्टीपल टाइम्स हमें 2-2 साल की असाइनमेंट पे जाना पड़ता था, साउथ में, लंदन में, मैनचेस्टर में, सिंगापुर थे 2 साल. फिर उसके अलावा हमारी ट्रेनिंग्स और वर्कशॉप्स के लिए हमें बहुत जगह वो भेजते थे. यूएस शिकागो में सोल्यूशन आर्किटेक्ट्स का वर्कशॉप हो रही है, फिलिपाइन मनीला के अंदर टीम बिल्डिंग की हो रही है. तो यू गेट अ लॉट ऑफ एक्सपोजर टू वर्क इन मेनी डिफरेंट प्लेसेस. और यहाँ पे जहाँ पे मैं जाता था उनको में 2-2 साल की व्हेन यू लिव देयर, तो यू लिव लाइक अ लोकल रेजिडेंट. आप वर्क परमिट पे होते हैं, आपको तनख्वाह मिल रही होती है, आपको किराए का घर लेना है, वहाँ पे बिजली के बिल देने हैं, गैस के बिल देने हैं, बच्चे को स्कूल में एडमिशन करानी है, सौदा रोज लेके आना है, आपको अपनी लॉजिस्टिक्स मैनेज करनी है, पैसे आपको. तो they do pay well, alhamdulillah. Mashallah, they had this, they are per diem, and that, cross currency में आपको काफी उसका अच्छा रहता है, फायदा रहता है. और most of it is company paid. You don't have to pay anything out of the money, out of your pocket. So basically what they do is they give you a comfortable environment where you can productively focus on work. You don't have to worry about कि आपको कुछ मिल रहा है, आपको सब कुछ मिल रहा है, आप बस काम अच्छा करें. बाकी तो फिर you were in the UK several times, और सिंगापुर भी शायद सिंगापुर 2 साल सिंगापुर है, वहाँ पे भी दैट्स आल्सो नेक्स्ट कंट्री. तो उससे भी बहुत सीखते हैं आप. ऐसी जो कंट्रीज हैं सब में जो है ना अपनी इनकी नेशन, कल्चर और इनके लोगों का करने का वर्क इथिक्स. यूके के हायर मैनेजमेंट के जो लोग अगर आपसे कभी बात करें तो यू लर्न सो मच. आपको लगता है कि यार ये दुनिया अलग है. दे हैव. तो उस टाइम में आपने अपने बच्चे को भी स्कूल लेके गए? जी वो भी आपको एक्सपीरियंस हुआ कि वहाँ की जो टीचिंग थी? जी, मेरा बेटा याहिया अभी ही स्टडीइंग O levels है, एपेक्स में पढ़ा वो. तो उसने मॉन्टेसरी वहीं पे स्टार्ट की, उसने 2 साल वहाँ पे मॉन्टेसरी यूके में. अच्छा. तो वो हमारे लोकल जो काउंसिल एरिया है उसमें एक स्कूल था, और वहाँ पे जाते थे. और मेरी वाइफ जो थी साइमा, वो जो टाइम उसको पिक करने जाती है. छोटे बच्चे को तो आपको पता है कि वैसे बड़ी फिक्र होती है. तो अल्हम्दुलिल्लाह वहाँ पे जो लर्निंग का उनका स्टाइल और उनका जो तरीका था, दैट इज वेरी डिफरेंट फ्रॉम आवर स्कूल्स. पाकिस्तान में आप आते हैं ना तो there is a lot of burden on the students. वो शुरू से ये वो फीड करना स्टार्ट करते हैं डेटा के साथ, जो है डेटा लोड कर रहे हैं डाल के इसमें माशाल्लाह. और बाहर जो है वो दे आर थिंकिंग कि यार अच्छा बेटा look around the world, they'll take you outside in the ground और कहेंगे see what you see and talk about birds.
पहले आपने ये देखा कि कैसी रिच बैकग्राउंड के साथ ही बड़ी खुशकिस्मती है कि फहद ने इतनी अच्छी जॉब और इंटरनेशनल ट्रैवल और कंफर्ट जोन को करके फिर ही हैज टेकन ये जिम्मेदारी ली अपने साथ पे। और यहाँ पे एक इंटरेस्टिंग जो मेरी ऑब्जर्वेशन है वो ये है कि हम लोगों ने यूनिवर्सिटीज बहुत बना दी है और वहाँ पे हर बंदे की कोशिश है कि वो मास्टर्स करे और पीएचडी करे, लेकिन कई दफा जो लोग आ रहे हैं पीएचडी या मास्टर्स करने के लिए उनकी स्कूलिंग बहुत कमजोर है, उन्होंने लैब्स नहीं की हुई और स्कूलिंग, लैंग्वेज स्किल्स, इंटरपर्सनल स्किल्स ये सारी दे आर मिसिंग। और एक डिग्री तो है उनके हाथ में विच इज लीडिंग टू अनदर डिग्री विच इज लीडिंग टू अनदर डिग्री, लेकिन सामने चीज आ रही है ना तो हमारे मुल्क में कोई नई इनोवेशन हो रही है ना कोई पेटेंट्स निकल के आ रहे हैं, तो वो जो क्योंकि पीछे जो बेस है वो कमजोर है। अगर स्कूलिंग ठीक हो तो अगले बेस मजबूत हो सकते हैं। अनफॉर्चुनेटली पाकिस्तान में जनरली यही हो रहा है कि बगैर लैब्स किए के बगैर वो बेसिक ग्रूमिंग के लोग स्कूल में से निकल जाते हैं और फिर वो इस दौड़ में होते हैं कि कॉलेज और कॉलेज से यूनिवर्सिटी और सारा। तो इसलिए मैं समझता हूँ कि यहाँ पे जो असली इम्पोर्टेंट काम हो रहा है कि स्ट्रॉन्ग स्कूलिंग के साथ बच्चे निकले और वो उनकी एक किस्म की एहसास बने, उनकी एक बेस बने फॉर फर्दर एजुकेशन और फर्दर पॉलिशिंग देमसेल्फ। इस पर्सपेक्टिव ये जो हमने एपिस एजुकेशन से स्टार्ट किया ये एक रूट कॉज एनालिसिस के बाद एक सोल्यूशन थी। तो हम सारी जिंदगी हम सब स्टूडेंट्स भी रहे हैं और पेरेंट्स बच्चे भी रहे हैं, फिर वालिदैन पेरेंट्स भी, अब मैं भी पेरेंट हूँ और हम सब ने ये सारी चीजें जिंदगी में एक्सपीरियंस की हैं, जो देख रहे हैं वो भी सब लाइफ के साइकिल से गुजरे हुए हैं। तो हम ये सारी चीजें सीखते हैं और समझते हैं, लेकिन मेरे ख्याल में सही वक्त पर एक्शन लेना भी बहुत एक इम्पोर्टेंट चीज है। और मुझे ये लगता था कि काफी से एक ये प्रॉब्लम है जो हम सबको पता है, हम ड्राइंग रूम में उसके बाद हम डिस्कशन करते हैं, दोस्तों में यारों में बैठते हैं, हम डिस्कस करते हैं, बड़े लोगों की बातें भी सुनते हैं, हमसे ज्यादा अक्लमंद, ज्यादा पढ़े लिखे लोग हैं जिस पर एनालिसिस करते हैं और डिस्कशन हो रही होती है, हम जैसे लोग हैं जिन्होंने हमसे ज्यादा जिंदगी देखी है। तो लेकिन उस पर ऑन द ग्राउंड जो है ना सक्सेसफुली इस चीज को इम्प्लीमेंट करते हुए कम वाकई हमें नजर आए। और मुझे लगता था कि अगर हमने ये प्रॉब्लम जो हमें आज हमारे जैसी जनरेशन को और हमसे अब तो और भी माशाल्लाह जो आ रही है नेक्स्ट जनरेशन, जो मेरे अपने भी बच्चे हैं सबके, जो आगे चैलेंजेस हैं वो हमारे से भी ज्यादा मुश्किल है और उसकी तैयारी के लिए आई गेस जो हमारा अपना अभी करंट सिचुएशन चल रही है वो नाकाफी है। अभी तक जितना भी हमने ऑब्जर्वेशन की है और हमारे हालात से है, मतलब उसमें कोई क्वेश्चन नहीं है, सबको हालात नजर आ रहे हैं, तो उसको हालात बैठे बैठे बगैर एफर्ट के तो नहीं बदले जा सकते। somebody has to do something to bring that change। तो उस चेंज के लिए और उसके अलावा अल्लाह ताला ने भी जो हमें जिंदगी दी है, जब खत्म हो तो कोई जब सवाल पूछ रहा है कि तुमने जिंदगी में किया क्या, तो उस जिंदगी से बचने के लिए भी बहुत जरूरी है कि हम अपनी जिंदगी में ही कुछ ना कुछ ऐसा करके जाएंगे जिसमें हम कहेंगे कि हमने ताला वक्त है नहीं किया, हमने कोई तो अच्छा काम किया। आपकी इस स्कूल के लिए विजन क्या थी और क्या जज्बा था कि हमें व्हाट विल फर्क क्या होगा बाकी से, ताकि जिसके बेसिस पे फिर आपने ये इतना बड़ा जिंदगी में स्टेप किया। ये उसने आपको मैडम ताहिरा जो है उन्होंने भी मेंशन किया कि उसके कहते हैं हम सारे हमारी फैमिली में एजुकेशनिस्ट माशाल्लाह एक लाइन है, और उसमें मेरे बहुत सारे कजन्स फर्स्ट कजन्स मेरे फैमिली में बहुत सारे पीएचडी प्रोफेसर हैं और दुनिया की मशहूर तरीन यूनिवर्सिटीज में, हार्वर्ड में, लंस में, सबके हर जगह पे ये माशाल्लाह से सर्विस दे रहे हैं और लोगों की मदद कर रहे हैं इस एजुकेशन में। तो ये चीजें हमारे घर के माहौल से ना हमेशा उसकी वजह से मुझे बहुत एडवांटेज रहा, मुझे एक ऐसे लोगों में रहने का मौका मिला जो मुझसे ज्यादा पढ़े लिखे कुलमान और ऐसे सोच वाले थे, तो उनसे आपको पता है कि बंदा एब्जॉर्ब भी करता है और सीखता भी। तो उसके बाद फिर कॉर्पोरेट लाइफ जो बाहर आप जाके मुल्क में से काम करते हैं, आप पाकिस्तान में रिप्रेजेंट कर रहे होते हैं, आप यहाँ से जाकर वहां पे मेहनत करते हैं, उनको भी फायदा पहुंचाते हैं, अपना भी कुछ फायदा लेते हैं, लेकिन आपको ना उससे पर्सपेक्टिव आपका बढ़ जाता है, एक्सपोजर से और एक कॉन्टेक्स्ट से ना यू लर्न अ लॉट। आप एजुकेशन जरूर हासिल करते हैं, लेकिन जो आई थिंक वन ऑफ द की थिंग्स फॉर एनी डिसीजन मेकिंग इज कि अपना आपके ना ऑब्जर्वेशन और पर्सपेक्टिव जितना ब्रॉड होगा, जितनी ज्यादा इन्फॉर्मेशन अवेलेबल होगी, एक्सपोजर होगा, उतना ही आप बेहतर एनालिसिस कर सकते हैं। तो उस एनालिसिस में यू रियलाइज कि हमारे जो अपने
بچے ہیں, ہمارے جو نیکسٹ جنریشن ہے, وہ جس طرح کی انوائرمنٹ اور جس طرح کی ان کو ایجوکیشن, جس طرح کی سپورٹ مل رہی ہے, وہ باہر کی انوائرمنٹ سے ناکافی ہے. ہمارے لوگ ابھی اس جگہ پر نہیں پہنچ پا رہے جہاں پہ ان کی پوٹینشیل بہت ہے, پہنچ سکتے ہیں. یہاں پہ آتے ہیں آپ کو اتنے اچھے محنتی لوگ, آنیسٹ لوگ ملتے ہیں, لیکن ان کی اسکلس اور ان کی جو نالج ہے وہ ان کی لیکنگ ہوتی ہے, تو اس کی وجہ سے وہ اس لیول پہ آ کے کمپیٹ نہیں کر پاتے. تو ہم ہر جگہ پہ جب ہم پاکستان کو ریپرزینٹ کر رہے ہوتے ہیں, تو اگر اس میں ہمیں کوئی کمی نظر آتی ہے تو اس میں ہمیں بھی شرمندگی ہوتی ہے, کیونکہ ہم اس کے سٹیزن ہیں, اور اگر ہم نہیں کچھ کر رہے تو کوئی اور آ کے تو باہر سے نہیں ہماری اس طرح مدد کرے گا, ہم جب تک خود نہیں اسٹیپ لیتے. تو ہمارا ویژن یہ تھا کہ جی اگر ہم اپنے لوگوں کے لیے جب تک ایک اچھا پلیٹ فارم نہیں دیں گے جہاں پر یہ چیزیں ساری اس جو پرابلم آئیڈینٹیفائی سب نے کر لی, ہم ڈسکس بھی کریں, تبصرے بھی ہو رہے ہیں, تو اس کے سولوشن نہیں دیں گے تو پھر کیسے چینج آئے گا. تو دس واز پروجیکٹ کے مشن ہے کہ جس میں ہم یہ چینجز جو ہمارے فلاز یا مسٹیکس ہیں یا جو ہم امپروومنٹس ایریاز دیکھ رہے ہیں اس میں ہم محنت کریں اور کام کریں. تو اس میں ایک بڑا امپورٹنٹ آئی تھنک ایریا ہے جو ابھی ہمارے باقی ایجوکیشن سسٹم تھوڑا سا اس میں سلو ہیں, دے آر ناٹ پکڈ اٹ اپ ایز فاسٹ ایز دے شوڈ ہیو, اینڈ the rest of the world has already moved on. اور وہ ٹیکنالوجی ایریا ہے. ٹیکنالوجی میں ہم بچپن سے بچوں کی نا ایک انوویشن تھنکنگ, ایک کریٹیوٹی, ایک سیلف ڈیولپمنٹ, ایبلٹی ٹو لرن دیم سیلف, کوسچن دا انوائرمنٹ, کوسچن دا ورلڈ, وہ چیزیں جو ہے نا وہ ہم نہیں پیدا کرتے, اور یہ بالکل بچپن سے پیدا ہوتی ہیں. اگر بچپن میں ہی ہم ان کے استاد, ان کی انوائرمنٹ اس چیز کو نہ ابھاریں تو وہ پھر دب جاتے ہیں, اور پھر وہ اس طرح کی نہ ہمت کرتے ہیں, نہ وہ سوچتے ہیں اس طرف, اور وہ ایک طرح کا ایک فکس سسٹم ہے, ایک ماڈل ہے, ہر چیز کی ہم نے میجرمنٹ کر دی ہے, فیچر سے ناپ رہے ہوتے ہیں بچے کی انٹیلیجنس, ہم اس کی اسی پہ اس کو تعریفیں بھی ہو رہی ہیں, اسی پہ اس کو ڈسکریڈٹ بھی ہو رہا ہے, which is ہم یہ چیز نہیں سمجھتے کہ ہر بچے کی نا ایک نفسیات بھی ہے. ایجوکیشن نمبرز اپنی جگہ پہ, لیکن ہر کسی بچے کی پرسنالٹی ہے, ایک کریکٹر ہے, اس کو جب تک کہ آپ اس کو ایک اچھی انوائرمنٹ نہیں دیں گے نا, وہ بچہ پوری طرح ڈیولپ نہیں ہو سکتا, وہ پوٹینشیل کو نہیں استعمال کر سکتا. باہر کے بچوں میں آپ کیا, وہ بھی ہمارے جیسے کہ بایولوجیکل آرگنزمز ہیں, لیکن ان کو ایک ایسی انوائرمنٹ, ایسا کلچر اور ایسی ایجوکیشن ملتی ہے کہ وہ اپنے بڑے ہونے کے بعد they are able to do those things that they want to do. ہم وہ بچوں کو یہاں پر وہ سوچ پیدا نہیں کرتے کہ بیٹا اگر آپ کچھ کرنا چاہتے ہیں تو you can do it. It doesn't matter کہ آپ کدھر شروع کر رہے ہیں, کہاں سے آئے ہیں, کہاں جا رہے ہیں. اگر آپ کرنا چاہتے ہیں تو آپ ہمت کریں, کام کریں, اللہ تعالیٰ سے دعا مانگیں, اور صحیح طریقے سے کام جو بھی کریں گے نیک نیتی سے, اللہ تعالیٰ خود ہی مدد کرے. You don't have to worry about کہ جی مجھے بیسٹ ڈگری نہیں ہے یا میرے پاس نمبر کم ہے. ان چیزوں کا یہ جو بھی پروفیشنل لائف میں اور باہر انٹرنیشنل ایکسپوجر سے کر کے آتے ہیں, یو ریئلائز کہ اس کی ویلیوز باہر ان چیزوں کو نہیں وہ ویلیو کرتے, اور وہ ہمیں ان سے سیکھنا چاہیے, اس لیے کیونکہ وہ ہمارے سے اکانومی ان کی اب سے بہت گنا بہتر ہے, ان کی ڈسکوری, ان کے ریسرچ لیول ان سے بہت زیادہ ہے, ان کے انسٹیٹیوشن ایجوکیشنلی ہم بھی رسپیکٹ کرتے ہیں, تو ان میں کوئی نہ کوئی چیزیں جو اچھی کریں وہ ہم ان سے سیکھنے ضروری ہیں. اگر ہم ان سے نہیں سیکھیں گے تو پھر ہم کیسے اس لیول پہ آئیں گے. اور سیڈلی بات یہ کہ وقت بہت کم ہے, ہر کسی کے وقت کم ہے, میرے پاس وقت کم ہے, اب جو بھی ہم لوگ ہیں ہمارے پاس ٹائم بہت جلدی گزر رہا ہے, اور وہ ہم سے آلریڈی آگے ہیں, تو ہمیں تو ڈبل ٹرپل اسپیڈ پہ آگے بڑھنا ہے تاکہ ہم ان کا مقابلہ کر کے ان سے آگے نکل سکیں. اب میں اپنی ہسٹری بھی, ہم سارے زندگی میں ہم نے جو ہے اسٹوریز پڑھی ہیں, ہمیں واقعے سنائے جاتے ہیں, میری امی نے ہمیں بہت واقعے سنائے ہیں اسلامک, جو اس طرح کے ہم مسلمان بنے, کس طرح ہم محنت کی, ہم ایز اے ملک ہم نے بہت چیزیں اسٹرگلس کی اوور کم. تو یہ ساری چیزیں جو ہے نا, یہ ساری اس میں ہمت اور ایکٹیویٹی, اور یہ بہت ضروری ہے. ہم جو ہے بہت ایک پیسو موڈ میں ہے کہ جی ہم روز کی روز پرابلم حل کرنا چاہتے ہیں, ہم یہ نہیں سوچتے کہ یار آگے کا جو مسئلہ ہے, جو آگے ہمارے اس کو کس طرح. تو یہاں پھر آپ نے اسکول میں زیادہ ٹیکنالوجی کو پھر کس طریقے سے ہینڈل کیا ہے؟ میں نے دیکھا کہ آپ نے شروع کی کلاسز میں, کلاس 4 میں غالباً آپ نے کمپیوٹر پہ بچوں کو لے گئے ہیں اور ان کو گیمس سکھائی ہیں, پھر ایسے لیب میں لے گئے ہیں. یہ کیا ذرا تھوڑا میں زیادہ تفصیل سے بتائیں کیا کر رہے ہیں آپ کو. تو یہاں پر ہم بہت چھوٹی مونٹسی کی عمر سے نا ان کی ایبلٹی ٹو کوسچن اینڈ سالو پرابلمز اینڈ پزلس کے شروع سے اسٹارٹ کرتے ہیں, تاکہ ان کی جو ڈیولپمنٹ ہے, برین ڈیولپمنٹ, وہ لینگویج تو سیکھتے ہیں, انگلش, اردو, میتھس تو ہر اسکول میں ہی سکھائی جاتی ہے, لیکن یہ جو ہے نا پرابلم سالونگ اور ایک جنرل نالج اینڈ مور انفارمیشن اباؤٹ دا ورلڈ اراؤنڈ یو, اس سے اوور آل بچے کا پرسپیکٹو ہوتا ہے. اس کی پرسنالٹی ڈیولپمنٹ کے لیے ہم یہاں پر جو ہے ہمارا اللہ تعالیٰ کا جو اسلام کا میسج ہے, اللہ تعالیٰ نے ہمارا سمجھنے کی ایک وہ مینول ہے, اللہ تعالیٰ نے ہمیں بنایا, اللہ تعالیٰ نے ایک مینول بھی دیا ہے. اس مینول کو اگر ہم فالو نہیں کریں گے تو ہماری مشینری نا پوری طرح صحیح فنکشن نہیں کر سکتی. دیٹ از آلسو پارٹ آف آور ٹیچنگ کیئر. یعنی مینول کا مطلب کہ جو قرآن ہے وہ ایک قسم کا ایسا ہی مینول ہے جیسے آپ گاڑی خریدتے ہیں تو گاڑی کے ساتھ بھی کتاب آتی ہے کہ اس میں تیل کہاں ڈالنا ہے, پانی کہاں ڈالنا ہے, بیٹری کا کیا کرنا ہے, چلانا کیسے ہے. تو ایسے ہی
जो हजरत इंसान है, इसको अपने आप को क्या किस तरीके से चलाना है, वो उसका ये रेफर कर रहे हैं कि दैट इज ए मैनुअल इंसान के लिए, और इस्लाम जो है वो दीन है, तरीका जिंदगी है। तो प्लीज सॉरी, बिल्कुल सर, बहुत अच्छा आपने इसको डिस्क्राइब किया। दैट इज वन ऑफ आवर स्पिरिट्स ऑफ टीचिंग कि जी आप जरूर उसको लैंग्वेजेस और वर्ल्डली नॉलेज दें, लेकिन साथ साथ उसका जो है ना एक कैरेक्टर बिल्डिंग, पर्सनालिटी डेवलपमेंट करें। अगर आप एक बच्चे की एक सोच बना देते हैं तो फिर आपको या ना किसी चीज की जरूरत नहीं थी, वो खुद ही अपने आप को एक लाइन पे लग जाता है। हम सबको हमने यही सीखा अपने स्कूलों से और अपने टीचरों से और अपने उससे कि कोई प्रॉब्लम हो तो यू हैव टू क्वेश्चन इट, यू हैव टू एनालाइज इट, यू हैव टू फाइंड अ सॉल्यूशन। अच्छा फादर, आप हम ये बताएं कि आपने जिक्र किया था स्टेम और दूसरी चीजों के बारे में, जरा थोड़ा सा बताएं हमें तो कि स्टेम पे आप लोग क्या काम करते हैं। यहाँ पर मैं जरा बता दूं, स्टेम का मतलब है साइंस, टेक्नोलॉजी, इंजीनियरिंग, मैथमेटिक्स एंड मैथमेटिक्स। अब वो स्टीम भी कराने लगा क्योंकि उन्होंने आर्ट्स इसमें ऐड कर दिया, उसमें फिर आर्ट्स भी आर्ट्स भी अब वो स्टीम हो गया। ये एक और बड़ी इंपॉर्टेंट चीज है कि आर्ट्स के बगैर इंसान प्रॉपर मुकम्मल भी नहीं होता। तो बड़ा जरूरी है कि जब बंदा साइंस टेक्नोलॉजी के मुताबिक, तो उसकी जो ह्यूमन साइड है वो आर्ट्स में डेवलप भी होती है और उसकी क्रिएटिविटी भी इम्प्रूव करती है। तो आप प्लीज जरा थोड़ा हमें बताएं आप स्टेम और स्टीम में क्या करते हैं। इट्स लाइक कि खुद के इंजीनियर हैं और साइंस से हमेशा ही बहुत इंटरेस्ट रहा कंप्यूटर टेक्नोलॉजी से। तो आई थिंक दैट इज दीज एरियाज कैन रियली इंक्रीज अ चाइल्ड्स एबिलिटी टू सॉल्व प्रॉब्लम्स। अगर उनको हम लॉजिकली ये नॉलेज इंफॉर्मेशन दें और उसको ड्राइव और मोटिवेट करने के लिए दे नीड टू एक्चुअली एंजॉय डूइंग इट। इट कैन नॉट बी टॉट इन विद अ बुक और अ नोटबुक और बोर्ड पे। तो यहाँ पर हम ये करते हैं कि बच्चों को एक्सपेरिमेंटेशन के ऊपर उनको प्रमोट करते हैं। We ask them, motivate them to go for it, try new things, give everything, explore new ideas. और STEM और STEAM के अंदर हमने फॉर एग्जांपल हमने छोटे बच्चों से we start giving them basic computer skills. So obviously you have to know how to move around the computer system, so you operating system or Word or Excel or PowerPoint, because you have to present your ideas. And along with that, ये प्राइमरी में ही हम तो Word, Excel और PowerPoint तीनों सिखा देते हैं। वो एक पुराना prerequisite बन गया है। Whatever you end up doing, selecting your degree program in, at some point of your job or your interview process, you will need to have these skills. ये एक समझने के कागज पे राइटिंग हम बेहतर कराते हैं ना। आज के कंप्यूटर में आपको एक ईमेल लिखना, एक वर्ड डॉक्यूमेंट में डॉक्यूमेंट बनाना, एक पावरपॉइंट में अपने आइडिया को प्रेजेंट करना एक नेसेसिटी है। ये चीज जितनी जल्दी हम इसको एक्सेप्ट कर लेंगे उतनी ही जल्दी हमारी यंग जनरेशन ज्यादा सक्सेसफुल हो जाएगी एक कम्पिटिटिव एनवायरनमेंट। उसके अलावा हमने प्रोग्रामिंग के बेसिक्स में स्क्रैच है, स्क्रैच वी यूज दैट टू टीच देम सम लॉजिकल कांसेप्ट, प्रोग्रामिंग कांसेप्ट्स, एल्गोरिथम बनाना और फ्लो चार्ट्स के डेवलपमेंट। स्क्रैच इज मेड बाय MIT US और वो फ्रीवेयर है। इट इज अवेलेबल टू ऑल पीपल, तो कोई इसमें हिंड्रेंस भी नहीं है, यानी हर कोई इसको इस्तेमाल कर सकता है। आप जरूर किताब उठाएं, यू कैन स्टार्ट इट। और उसमें बच्चे जो है वी स्टार्ट देम ऑफ विद गेम्स, क्योंकि गेम्स जो है ना बच्चे एंजॉय करते हैं। तो पहले उनका इस एरिया में इंटरेस्ट पैदा होगा तो देन दे विल गो टुवर्ड्स प्रोग्रामिंग एंड लॉजिकल थिंकिंग। वरना तो अगर हम उनको पहले ही कन्वेंशंस या पूरी थ्योरी दाखिल कर दें तो कोई इसमें इंटरेस्ट डेवलप ना हो। तो वी स्टार्ट them off with these fun activities and then they realize कि यार they can do anything. This is like such an open medium कि इसमें आप कुछ भी करना चाहें अपने इंटरेस्ट के हिसाब से you can mix and match. और उसके बाद from 6 onwards we used to teach them Python language professionally भी यूज होती है। You can actually there actually job opportunity directly for Python language. तो हम बच्चों को ये 6 से उसका इंट्रोडक्शन दे देते हैं। आज की जनरेशन माशाल्लाह जो है वो बहुत स्मार्ट है। वो उस तरह की जो हम अपने जमाने लोग सोचते हैं कि अभी तो छोटे थे, हम तो कॉलेज में यूनिवर्सिटी सीखते थे, ये यंगस्टर्स कैन इजीली पिक दिस अप। आप उनको सिर्फ एनवायरनमेंट दें, उनको थोड़ी सपोर्ट दें और उसमें ये हम उनको मोटिवेट नहीं करते हैं तो दे गो देमसेल्व्स एक्सप्लोर दोस आइडियाज और वो आगे नई नई चीजें बताते हैं। तो पाइथन हो गया। उसके अलावा हमने आर्डिनो प्रोग्रामिंग, जो ओ लेवल्स के बच्चे हैं उनके सामने आर्डिनो प्रोग्रामिंग, हम रोबोटिक्स के लिए आर्डिनो इज ग्रेट। वो एक छोटा माइक कंट्रोलर होता है और वो बहुत सस्ता कॉलेज रोड से यहाँ पे दिल्ली में या और जगहों पे भी आप ऑर्डर कर सकते हैं दराज से, और वो बहुत सस्ता सा आपके घर डिलीवर हो जाएगा। उसमें आप वो छोटा सा कंप्यूटर होता है, इट इज सेल्फ सफिशिएंट। आप उन छोटा सा प्रोग्राम डालें, उसके साथ आप जो बच्चों को खिलौने लेके देते हैं, टॉय, रिमोट कंट्रोल गाड़ियां, तो बच्चे खुद बना सकते हैं उस चीज से। तो ये सारा फिर आप लीड कर रहे हैं यहाँ बच्चों को। हाँ, इसके हमने क्लासेस रखी हैं, इनकी हमने कंपटीशंस रखे हैं, क्योंकि कंपटीशंस भी बड़े जरूरी हैं इनको, ताकि इस मुकाबला एक होता है तो बच्चे जरा इसमें एफर्ट भी करते हैं और उसके अवार्ड भी मिलते हैं उनको। एक तरह का ऐसी एनवायरनमेंट भी आती है इसमें वो लगता है कि यार ये फ्रीली, दिस इज इजी टू डू। आप इजी टू डू जब करते हैं तो फिर बच्चे इस तरफ अट्रैक्ट होते हैं। आप मुझे एक चीज बताएं कि आजकल
बहुत सी एजुकेशन जो है वो फ्रीवेयर में पड़ी है कि कुछ लोग तो यूनिवर्सिटी में जाते हैं स्किल्स के लिए, और अगर वो प्रॉपर फॉर्मल लें तो उनको सर्टिफिकेट मिलता है, लेकिन अगर वो फ्री में चले जाएं तो सर्टिफिकेट तो नहीं मिलेगा, स्किल्स उनको आ जाती है। अच्छा, तो ये जो बच्चे जो हाई स्कूल कर लेते हैं, तो वो अगर किसी एक खास स्किल में जाना चाहे तो कोई आप यहाँ पे कोई ऐसा आपका अरेंजमेंट है कि किसी को आप गाइड कर दें कि वो एक खास स्किल लेके, फॉर एग्जांपल आज ये हॉट टॉपिक है वीडियोग्राफी, फिल्म मेकिंग, पर्सनल ब्लॉगिंग, सोशल मीडिया की स्किल्स, और बहुत सी स्किल्स है। वो फ्रीवेयर तो पड़ा है, लेकिन उसके लिए एक मेंटर चाहिए होता है कि आप कोई किसी जगह पे किसी बच्चे को लाइन पे चढ़ा दें, और वो बजाय इसके कि वो एक कॉलेज करियर को परस्यू करे, वो उसके पास एक अर्निंग पोटेंशियल हो, क्योंकि हर आदमी कॉलेज यूनिवर्सिटी एक्सपेंसिव हो गई है, तो वो दरमियान में से कुछ और अपना वो कर ले। तो आपका कोई ऐसा ख्याल है इसके ऊपर? मैं अक्सर आई लव टू टॉक टू यंग स्टूडेंट्स, मुझे खुद भी, क्योंकि मैं अपने आप को देखता हूँ कि यार मैं ऐसे ही था, एंड आई वुड लाइक टू गो एंड प्ले आउटसाइड, पढ़ना नहीं चाह रहा, मैं क्लास में दोस्तों के साथ नहीं जाता हूँ, वी हैव ऑल दोस फीलिंग्स, और उनको मैं कभी गाइड कराता हूँ कि बेटा फोकस ऑन योर स्टडीज, दैट इज वेरी इंपॉर्टेंट। और उसके अंदर ये चीज मैं उनको अक्सर कहता हूँ कि बेटा की नंबर जो है ना सिस्टम, दैट इज नॉट गोइंग टू गारंटी योर सक्सेस, व्हाट यू नीड टू एक्चुअली लर्न इज द कॉन्सेप्ट। अगर आपको समझ आ रही है और आपको कोई प्रॉब्लम दी है और आप उसको खुद ही सॉल्व कर सकते हो ना, देन यू आर विनिंग, वरना यू विल नॉट सर्वाइव लॉन्ग। मतलब आप क्या गुजारा कर लें थोड़ा सा, लेकिन उससे आप जीत नहीं सकते। तो वो चीज पे फोकस करें, आपको ये फिक्र करने की जरूरत नहीं कि यू हैव रिटन अ लॉट ऑफ वर्क, नोट्स बहुत सारे लिख लिए, वो दैट इज नॉट गोइंग टू हेल्प यू इन लाइफ। ये प्रैक्टिकल लोग जिन्होंने काम किया उनको अंदाजा है कि जो बाहर के मुल्कों में इज वेरी कॉमन, बाहर के मुल्कों में जिस आपने स्किल की बात की, यही स्ट्रेटजी होती है। somebody is really good in, let's say, professional programming, they don't have to worry about college, उनको उससे कई गुना ज्यादा बेहतर जॉब अपॉर्चुनिटीज, उनकी अपनी प्रोग्रामिंग स्किल या इस तरह की ग्राफिक डिजाइनिंग, आर्ट्स, किस चीज में चले जाएं आप। ये आजकल एआई का आपने बच्चों को इंट्रोडक्शन दी है कि थिंक अबाउट एआई, क्योंकि एआई इज गोइंग टू बी अ फ्यूचर टूल ऑफ रेफरेंस, इट विल बी एन असिस्टेंट इन ऑलमोस्ट ऑल फील्ड्स, क्योंकि वो हर फील्ड पे दे सकता है। तो जो आपके स्टूडेंट्स ओ लेवल कर जाएंगे, तो वुड यू बी इन अ पोजीशन कि आप उनको ऐसी लाइन पे उनकी मेंटरिंग करें या गाइडेंस करें आप उनकी? उसमें ये कि मैं उनको डायरेक्टली आई ऑलवेज ट्राई कि टॉक टू देम कि व्हाट डू यू वांट टू डू इन लाइफ, दे नीड टू हैव अ डायरेक्शन। उनको पहले पता होना चाहिए एप्टीट्यूड किस तरफ है, हर कोई एक चीज नहीं करता, ये भी एक फ्लॉ है हमारे जिसमें कहा कि हम हर चीज को ना दो तीन डब्बों में हर एक को एक ही यार्डस्टिक से चेक कर रहे हैं। इट्स नॉट फेयर। हमारे पास ऐसा बच्चा है जो हाई क्लास में है, ही हैज सम आई थिंक ऑटिज्म के सिम्पटम्स है, बट ही इज अ जीनियस इन हिज वर्क, ही इज वेरी गुड इन मैथ्स, ही इज वेरी गुड इन कंप्यूटर स्किल्स, लेकिन वो प्रेजेंट करने में बेचारा बहुत शाय फील करता है, ही इज नॉट एबल टू डू दैट। और कुछ ऐसे बच्चियां हैं जो प्रेजेंटेशन एंड आर्ट्स में बहुत अच्छी हैं, एक गिव देम समथिंग टू टॉक अबाउट, वो ऐसी अच्छी बात करेंगी कि यू विल बी कन्विंस्ड, लेकिन उनको शौक नहीं है साइंस का। सो एवरीबॉडी हैज देयर स्किल सेट। तो मैं तुमको यही कहता हूँ कि बेटा यू हैव टू फिगर दिस आउट, यू टॉक टू, डिस्कशन करें, अपने पेरेंट्स से भी करें, टीचर्स से भी करें, एंड एक्सप्लोर योरसेल्फ एज वेल। आज की दुनिया इतनी जल्दी चेंज हो रही है कि मोस्टली जो आप एडवाइस जिन लोगों से ले रहे हैं ना, वो भी शायद खुद आउटडेटेड हो चुके हैं। तो यू हैव टू आल्सो बी सेल्फ इनोवेटिव, यू हैव टू रिसर्च योरसेल्फ, और उसमें फिर देखिए जिसमें आपको सुकून और मजा आता है ना, डू फॉर दैट। अगर मैं जो मजा इसमें मुझे आता है, मुझे एफर्ट फील नहीं होती काम करने में, आई लाइक टू डू इट, आई लव टू डू इट। तो ये चीजें बिल्कुल स्किल बेस्ड जो है ना, ये पाकिस्तान में इकोनॉमी में बहुत जरूरत है इस चीज की, क्योंकि बाहर की दुनिया में जो टॉप कंट्री है कॉर्पोरेट्स, जिसमें लोग ख्वाहिश करते हैं जाने की, गूगल हो गया या ऐसे फेसबुक या वो, इन्होंने तो वैसे ही कॉलेज डिग्रीज और उनको इरेलेवेंट कर दिया, दे हैव देयर ओन हायरिंग प्रोसेस। सो आई होप कि आप ये जो आपकी जो इतनी रिच बैकग्राउंड है, इसको आप यूटिलाइज करेंगे और स्टूडेंट्स की मेंटरिंग, और कोई आपके स्कूल के सिस्टम है, कोई बाहर के लोग भी आप कोई में मेंटरिंग का क्लिनिक करेंगे और उनको रहनुमाई करेंगे इंशाल्लाह। बहुत शुक्रिया। थैंक यू। मैं यहाँ स्कूल सिस्टम में विजिट कर रहा हूँ, और जैसे पहले आपने सुना है कि ये ताहिरा की बातें सुनी है आपने, और अब हम एक छोटा सा विजिट करेंगे स्कूल का, ताकि समझ आए कि स्कूल की ऑफर क्या है, यंग पेरेंट्स के लिए क्या क्या खिदमत देते हैं बच्चों की तरबियत में। तो आप प्लीज आप कुछ हमें बताएंगे और
एंड दिस इज एपिकल एजुकेशन सिस्टम। आपको हम थोड़ा सा स्कूल का दिखाते हैं ताकि आप भी अपनी फीडबैक दें हमें। ये आपकी कंप्यूटर जी हमारी कंप्यूटर टेक्नोलॉजी लैब है, यहाँ पे बच्चे जो हैं हमारे कंप्यूटर स्किल्स जो आजकल की ज़रूरत है, बहुत ज़रूरी इंपॉर्टेंट चीज़ है, वो यहाँ सीखते हैं, सिखाते भी हैं और खुद भी बहुत चीज़ें सीख लेते हैं। आजकल के बच्चे माशाल्लाह बड़े Assalamu alaikum guys. We have a guest today, Mr. Rastgar. वाह, क्या कर रहे हैं आप लोग यहाँ पे? ओ, ये पैटर्न बना रहे हैं, ये क्या बनाया आपने यहाँ पे? स्टार्स यानी कैसे करते हैं आप स्टार? ओ, वंडरफुल। तो ये क्या कर रहे हैं? अच्छा, हाँ हाँ, माशाल्लाह, वाह। तो ये हमारे फ्यूचर साइबर गेम्स बन रहे हैं। ये हमारे बच्चे हैं, ये देखें, ये देखें क्या, ये कैसे कर दे यार? ये गेम है कोई? ये खुद बनाई है? ये खुद बनाई है? यार कमाल करती है आप। कमाल करती है। वो बहुत ही हाँ, ये आपने किया, आपने क्या बनाया? ये देखो कितना शानदार ये चीज है। इसको they have to enjoy doing then they learn themselves. तो ये अपनी गेम बनाए जो बच्चे बनाए, but they learning logical reasoning and programming और इनका भी ये माशाल्लाह से आपने क्या है? मैंने भी सॉफ्टवेयर शेयरिंग की है। अच्छा स्क्रैच में जो है इनको बस प्रोग्राम्स प्रोजेक्ट्स वगैरह भी प्लीज कैरी ऑन। अभी मैंने रिसेंटली आर्टिफिशियल इंटेलिजेंस पे भी इन सबको हमने ट्रेनिंग दी है बच्चों को, अच्छा, हाउ टू यूज इट एज अ टूल फॉर लर्निंग। ये सारे आपने छोटे छोटे शॉर्टकट्स हैं। हाँ, ये फ्लो चार्ट की एग्जांपल दी है तो ये कैसे डिफाइन द प्रॉब्लम। ये मैडम फातिमा ये सर पूछे ये क्या है बताएं। Well, first of all, it's a flow diagram of how to solve a problem, right? So, first of all, there is to define the problem. You need to identify what the actual problem is. Then you have to brainstorm solutions because everyone has different solutions. You need to come up with the best solution that's possible. Then you pick a solution depending on the resources you have, depending on the manpower you have. Then you ultimately implement the solution and finally review the results and then see whether they actually work or not. ये तो we have to learn from her। ये जो हम बात सीख रहे थे, कर रहे थे, ये यही तो सारा इशू है सारी जिंदगी का। Very good, जबरदस्त, thank you very much। This is Model 3 और ये हमारे छोटे बच्चे जो हैं यहाँ पे ये सीख रहे हैं, they are enjoying education as well as life। ये उनकी उम्र है जिसमें ये सब कुछ सीखने को एंजॉय करें। अस्सलाम वालेकुम, क्या हाल है? हैप्पी, एवरीबॉडी इज हैप्पी? यस, अल्लाह का शुक्र, अल्हम्दुलिल्लाह, माशाअल्लाह। क्या यहाँ क्या हो रहा है क्लास में? They are making a farmhouse and putting the farm's animals together and trying to grow them. अच्छा, Yes. They are trying to grow the farm animals. फार्म एंड ये तो मेरा ख्याल है आपने रैबिट जबरदस्त, माशाअल्लाह। और ये इतनी सारी कॉपी बुक्स किसकी है भाई? Yes, these are the students' notebook and preparing it and they are going to discuss the story and they will have to fill the blanks. The story is about the pen. Yes, pen has a pen because we are discussing the pet and farms animals and the wild animals and the pet animals. So related to that animals, I made a story and they will explain that. So counting भी हो रही है? Yes, they have the counting 1 to 50. They are, I guess, 5 to 6. 5 to 6 years के बच्चे हैं। So they are getting ready for grade 1. अच्छा, ग्रेड 1 के लिए तैयारी हो रही है। जबरदस्त, जबरदस्त। अगले साल से ये अब जरा सीरियस स्टडीज पे आ जाएगी। ये इनका खेलने वाला टाइम और सी 1 2 3 जो है ना, ये
आर्ट्स और ये नेक्स्ट ईयर इनको जो है ये जाता है। अल्लाह हाफिज़। तो व्यूअर्स, आपने ये देखा कि ये जो एपेक्स स्कूल सिस्टम है, इसमें कुछ जो आज की मेरी लर्निंग हुई है, उसमें एक इम्पॉर्टेंट चीज़ ये है कि ताहिरा बाजी 81 की हैं और हर रोज़ ये कोई ना कोई यूज़फुल काम कर रही हैं। तो जिससे ये हम लोग रिटायरमेंट कहते हैं, तो ये रिटायरमेंट जो है ना, ये एक अजीब सा लफ्ज़ है। इसलिए जो लोग ज़िंदगी के अगले हिस्से में पहुंच गए हैं, वो कोई ना कोई यूज़फुल काम अपने इर्द गिर्द कर सकते हैं। और इन्होंने कितना इंटरेस्टिंग हुआ कि ये और इनके बेटे फाहद ने मिलके कितना अच्छा एक ये स्टेप लिया है, जिसके अंदर इनकी ज़िंदगियाँ यूज़फुली एंगेज हो गई हैं। इनकी दोनों के मुख्तलिफ़ किस्म के तजर्बे थे ज़िंदगी के, जिनको यहाँ पे इन्होंने सोसाइटी के लिए इसको पूरा ला के यहाँ पे जमा कर दिया और एक बहुत अच्छा एक स्कूल सिस्टम बना दिया, जिसमें बच्चों की अच्छी ग्रूमिंग हो रही है और उनकी अच्छी एजुकेशन हो रही है। क्योंकि आज की ज़िंदगी में जो एजुकेशन के साथ ग्रूमिंग है वो बहुत इम्पॉर्टेंट है, जो कि बहुत दफ़ा स्कूल सिस्टम मिस कर जाते हैं। सो एक तो ये बहुत इम्पॉर्टेंट चीज़ इसमें से हुई है। दूसरा ये है कि यंग पेरेंट्स के लिए इसमें लर्निंग काफ़ी है, और ख़ास तौर पे ताहिरा बाजी जो है, ये एक हमारे लिए एक रिसोर्स पर्सन है, ख़ास तौर पे यंग मदर्स के लिए, जो कि इनसे मुख्तलिफ़ किस्म के सवाल पूछ सकती हैं। अगर आपको इनसे कोई पेरेंटहुड के लिए सवाल हो, ख़ास तौर पे बच्चों की एजुकेशन, बच्चों की रियरिंग और बच्चों की जो भी परवरिश के मुतल्लिक है, ये सवाल आप इनसे पूछ सकते हैं। और ये जो नीचे कमेंट सेक्शन है, आप इसमें भी सवाल डाल सकते हैं। तो इंशाल्लाह हम ऑर्गेनाइज करेंगे कि उनके सवाल जवाब दें। लेकिन साथ ही इनके एपेक्स एजुकेशन सिस्टम का एक फेसबुक पेज है, तो ये यहाँ पे दिया हुआ है, और वीडियो के आखिर में भी मैं इसको डाल दूंगा। तो आप वहाँ पे जाके भी क्वेश्चन पूछ सकते हैं, और इंशाल्लाह आइंदा से एपेक्स एजुकेशन सिस्टम के पेज से आपके सवालों के जवाब ताहिरा बाजी देंगी इंशाल्लाह। बहुत शुक्रिया। अल्लाह हाफिज़।